मेरिको चाय बागान मजदूर आंदोलन की तैयारी। बीरपाड़ा में महत्वपूर्ण बैठक। पश्चिम बंगाल चाय मजदूर समिति PBCMS ने मेरिको समूह के 12 चाय बागानों के लंबित मुद्दों पर चर्चा के लिए बीरपाड़ा में एक महत्वपूर्ण बैठक आयोजित की। बकराकोट, डिमडिमा, बीरपाड़ा, हंटापारा और चिंचुला जैसे बागानों से मजदूर इस सम्मेलन में शामिल हुए। बैठक का मुख्य फोकस बकाया वेतन, बोनस और पीएफ के पैसे के भुगतान को लेकर बड़े आंदोलन की रणनीति तैयार करना था। मजदूरों ने अपना गुस्सा व्यक्त करते हुए कहा कि वे अपना कमाई किया हुआ पैसा मांग रहे हैं, भीख नहीं। मजदूरों ने बताया कि कई बागानों में 8 फोर्टनाइट और स्टाफ सब स्टाफ का 5 महीने का वेतन बकाया है, लेकिन सरकार कोई कार्रवाई नहीं कर रही है। समिति ने घोषणा की है कि इस निराशाजनक स्थिति के विरोध में आने वाले दिनों में सभी मेरिको बागानों को लेकर एक जोरदार और व्यापक लड़ाई शुरू की जाएगी। इस बैठक में PBCMS central committee सदस्य अनुराधा तलवार, अध्यक्ष बाबुल लामा और सेक्रेटरी प्रफुल्लित गंजू सहित कई नेता उपस्थित थे, जिन्होंने मजदूरों के साथ मिलकर आंदोलन को सफल बनाने का संकल्प लिया। वाला कहे और ये मेरको के बाहरे के भी जे बगान मन है, मेरको कंपनी के ना लगे सेम बगान के भी हमर प्रतिनिधि मन आए रहे, वहाँ के ये मजदूर मन आए रहे। जैसे चिंचुला बगान मेरको के ही कहिला, मेरको के ही खानदान के रहे। हाँ, वो चिंचुला बगान एखन कितना दिन से बंद बंद है, बोनस के टाइम से ही बंद है। तो चिंचुला से भी हमार प्रतिनिधि मन हमार संगठन के राय रहे। तो आज प्रोग्राम करल गला कि अगला कदम का उठाल जाए कंपनी के विरुद्ध में। अच्छा अच्छा मेरो नाम बेला गोले। भाइ नमस्ते। तुलसीपाडा चिया बगान र आज हाम्रो हन्टु, दुम्सी, गरगन्डा, तुलसीपाडामा हाम्रो पेप पैसाहरू पनि बुझाएको छैन। मेरिको कम्पनीको हो? हजुर, मेरी कम्पनी। र आज भन्छ कि उनीहरूले बक्करले चलाएको भन्छ, सोद्धाखेरि घरि मालिकले चलाएको भन्छ। हाम्रो अहिले छवटा, सातवटा, झन्डै आठवटा पुरानो पेमेन्टलाई त झन्डै नौवटा जस्तो पुग्यो। त्यो पेमेन्टहरू पनि दिएको छैन। अहिले अगस्त महिनाको नि, सेप्टेम्बर, अक्टोबरको पनि दिएको छैन, नम्बर लाग्यो। र हाम्रो सबै बगानमा दबाई पानी पनि राम्रो दिएको छैन। हाम्रो हस्पिटलमा दबाई पनि छैन। हाम्रो झुली तिर्पलहरू केही दिएको छैन। यति जुलुम, यति जुलुम गर्दैछ, तर तपाईँहरू के स्टेप लिँदैछ यो जुलुमबाट निक्लिनुको लागि? मलाई चाहिँ हामी मजदुर चाहिँ के भन्न चाहन्छौँ भनेदेखि यो खाल्टा दलदलबाट कसरी निस्कौँ भन्ने चाहिँ प्रार्थना छ भगवान्सँग पनि। हामीले यता जाँदैन, उता जाँदैन, हामीलाई काम लाउँछ है। आज घरमै जाँदैनौँ के भनेर भन्यो भने घर घरमा आएर काममा जाऊ भन्छ है कामदारीहरूलाई। हाम्रो स्टाफहरूको पनि तलब पाएको छैन। रिटायर हुनेको रिटायर कागज पनि दिएको कतिवटा छैन। तलब पाएको छैन तपाईँहरू? हाम्रो मोटामोटी नौवटा होला। नौवटा पाएको छैन? हजुर, साल छुट्टी अहिले चाहिँ त्यो पैसा लिनुको लागि तपाईँहरू के गर्दैछ त? अहिले हामीले अब यता सोद्धा उता सोद्धा पनि केही भन्दैन। सबै काममा जाँदैछ है, कोही बसिरहेछ घरमा, झक्कल झुक्कल हुँदै काममा निस्किँदैछ। आज के फैसला भयो, के गर्नु तपाईँहरू? आज अब यहाँनिर हामी नागेश्वर, तिलकोट बगान, उता के अरे चिन्चेला बगान, यता गरगन्डा, दुम्सी, हन्टा, तुलसीपाडामा आएको छौँ। हाम्रो लागि चाहिँ अब यही तलब पैसा पेपहरू कसरी जम्मा दिने, हामीलाई हस्पिटलमा दबाई पानी पनि छैन, हामीलाई कुनै गाडी घोडाको व्यवस्था के त्यस्तै व्यवस्था छ। र त्यही कारणले चाहिँ हामी यहाँनिर सबैजना भेला भएर हामी मिटिङ गरिरहेछौँ। कहाँ गएर हाम्रो सरकारले बुझिदिन्छ, कहाँ गएर कसले हामीलाई हेल्प दिन्छ भनेर चाहिँ हामी यही कारणले चाहिँ सबैजना हामी बगानको, सबै बगानको भेला भएर चाहिँ आइरहेछौँ। ठिक छ। जे हमें मिरियंको कंपनी का आदमी हकी, हमकर बगान मिरियंको कंपनी ले है, तो उसने मने जितना को बगान मिरिको कर हके से सेतना बगान पर सब कोई हमिन आई जाए के जुमा हो के गिन एक ठो निर्णय रख ली जे हमिन ई दलदल से हम कैसा निकलब। हमके देना पना के उमन हमके किसान करके दे पाए उ लेके गिन। हमिन आई मने एक जगह सभा में बैठ के गिन एक ठो तनी मिटिंग निहर कर ली। मेरिको कंपनी के का का लेन देन में ठीक ना है? मने हम इनकर काम करत थी, पीएफ काटत थे, ओके भी जमा नहीं देवत थे, तलब ढंग से नहीं देवेला, हॉस्पिटल में दवाई नखे। सीख हम इनकर सीख रहे 14 दिन सहा, उ सीख भी हमकर घट गेलक। ओकर ऊपरे से हम इनकर मने बोनस मन होवेल से भी ढंग से नहीं देवेला। ई बेर बहुत मने ऐसन होलक, आंदोलन करके गिन हम 20% हासिल कर ली। तीन किस्ती में देलक, लेकिन भी 20% हासिल कर ली हमी। तो सेहे लेके हम मने जितना मिरिको बगान में अहाँ से मन सब एक जगह बैठ के आई जे मने मीटिंग कर ली और हियाँ से कि हमनी दल दल से किसान निकलब सेकर बारे तनी चर्चा रख ली।